नमस्ते प्रणाम। भोजपुरी क्राइम बाबा चैनल में हम सब दर्शक के हाथ जोड़ के प्रणाम करतनी। आज के एगो हमनी नाट्य रूपांतरण कइले बानी जौन की रउआ सब के मालूमे होई कि आजकल शादी में बहुत परेशानी होता। शादी ब्याह करे में केहू भी बा लड़की वाला पार्टी तो उ इहे खोजता कि लड़का हमरा सेटल चाही। लड़की भले कैसनो होखे ओसे मतलब नइखे, पैसा हम देम, पैसा देवे के तैयार बालो, लेकिन लड़का सेटल चाहिए। खास करके आर्मी के जवान, नेवी के जवान, कुछ भी होखे लेकिन लड़का सेटल चाहिए। यही पर एगो छोट नाट्य रूपांतरण रउआ लोगन के सामने परोसल चाहतनी। अच्छा लगी तो रउआ लोगन जरूर कमेंट में अपन विचार बताएम लोगिन। कैसन लागल हर रउआ लोगन के, सुझाव कौन होखे तो उहो कमेंट में बताएम लोगिन। चैनल के प्लीज सब्सक्राइब और शेयर करम लोगिन। गाँव में तो एक जना बाबू बैठल बड़े, बड़ी उदास लौकत रहे। इनका से पूछल चाहन जे काहे उदास बानी रउआ? अरे का गई जौना संपत्ति आवत रही ओकर बाबूजी ओकर कहीं और बियाह सेट कर देले बारे। अब हमरा बुझाते नहीं कि हम का करी। तो काहे बियाह सेट कर दला दूसरा जगह जब रउआ सब बातचीत चलतल तब? अरे का महाराज का कही, ओकर बाबूजी कहत रहे कि सरकारी नौकरी वाला से बियाह होई। अच्छा तो सरकार आर्मी में रहम तब बियाह होई। आर्मी में रउआ चल जाम तबे बियाह होई, उनकर बाबूजी कहत रहे। हां अच्छा ओकरा तो बाबूजी से रउआ का लेवे दे के बा? उनका से बात विचार कुछ भइल? उ का कहत रही? उनका कहत रही चली रे के मुंह ले चलते चली चली तो तनी हम पूछल जाओ तनी का कहत रही। का हो मने ई ठीक कइलू नु प्यार हमरा से या शादी के औरी से? क्या करूँ जान, मैं मजबूर हूँ। आप तो मेरा पापा को जानते हो ना, कितना गुंडा आदमी है। मेरा पापा आर्मी वाला लड़का ढूंढ रहा है मेरे लिए। आर्मी तारा हम के ना समझाई तारा के, तारा काहे नहीं के बुझात हम आर्मी खातिर का ना कइनी। साला दौड़त दौड़त जूता के सोल खिया गइल, है चानी पकड़ बाल झड़ गइल। हम आर्मी खातिर का करी, हम तारा के ना समझाई। अब लास्ट बार तारा से हम मिला तनी बताओ तनी तारा का हम जाता नहीं। अब साफ साफ बताओ तू का चाहत रुआ का कहत रही। जब तक ले ना हो बस तब तक हमरा से ना हुई भेंट। ठीक बा हम जाता नहीं। ठीक बात है।